అందరికీ నమస్కారం. శ్రీమాత్రే నమః. ముందుగా వీడియో నచ్చితే లైక్ చేయండి, షేర్ చేయండి, ఛానల్ని సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి. 108 దీపలక్ష్మి దేవతల స్తోత్రము 60వ స్తోత్రము. ఓం హ్రీం శ్రీం హ్రీం మహాలక్ష్మీ దేవ్యే నమః. महालक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वलोकैकपूजिते पद्मदयाकरे रम्ये पातिव्रत्याप्रदे रमे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं महालक्ष्मी देव्ये नमः. महालक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वलोकैकपूजिते पद्मदयाकरे रम्ये पातिव्रत्याप्रदे रमे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं महालक्ष्मी देव्ये नमः. महालक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वलोकैकपूजिते पद्मदयाकरे रम्ये पातिव्रत्याप्रदे रमे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं महालक्ष्मी देव्ये नमः. महालक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वलोकैकपूजिते पद्मदयाकरे रम्ये पातिव्रत्याप्रदे रमे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं महालक्ष्मी देव्ये नमः. महालक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वलोकैकपूजिते पद्मदयाकरे रम्ये पातिव्रत्याप्रदे रमे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं महालक्ष्मी देव्ये नमः. महालक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वलोकैकपूजिते पद्मदयाकरे रम्ये पातिव्रत्याप्रदे रमे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं महालक्ष्मी देव्ये नमः. महालक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वलोकैकपूजिते पद्मदयाकरे रम्ये पातिव्रत्याप्रदे रमे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं महालक्ष्मी देव्ये नमः. महालक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वलोकैकपूजिते पद्मदयाकरे रम्ये पातिव्रत्याप्रदे रमे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं महालक्ष्मी देव्ये नमः. महालक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वलोकैकपूजिते पद्मदयाकरे रम्ये पातिव्रत्याप्रदे रमे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं महालक्ष्मी देव्ये नमः. महालक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वलोकैकपूजिते पद्मदयाकरे रम्ये पातिव्रत्याप्रदे रमे. ॐ
ह्रीं श्रीं ह्रीं महालक्ष्मीदेव्यै नमः। महालक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वलोकैकपूजिते पद्मदयाकरे रम्ये पातिव्रत्याप्रदे रमे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं महालक्ष्मीदेव्यै नमः। महालक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वलोकैकपूजिते पद्मदयाकरे रम्ये पातिव्रत्याप्रदे रमे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं महालक्ष्मीदेव्यै नमः। महालक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वलोकैकपूजिते पद्मदयाकरे रम्ये पातिव्रत्याप्रदे रमे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं महालक्ष्मीदेव्यै नमः। महालक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वलोकैकपूजिते पद्मदयाकरे रम्ये पातिव्रत्याप्रदे रमे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं महालक्ष्मीदेव्यै नमः। महालक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वलोकैकपूजिते पद्मदयाकरे रम्ये पातिव्रत्याप्रदे रमे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं महालक्ष्मीदेव्यै नमः। महालक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वलोकैकपूजिते पद्मदयाकरे रम्ये पातिव्रत्याप्रदे रमे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं महालक्ष्मीदेव्यै नमः। महालक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वलोकैकपूजिते पद्मदयाकरे रम्ये पातिव्रत्याप्रदे रमे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं महालक्ष्मीदेव्यै नमः। महालक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वलोकैकपूजिते पद्मदयाकरे रम्ये पातिव्रत्याप्रदे रमे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं महालक्ष्मीदेव्यै नमः। महालक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वलोकैकपूजिते पद्मदयाकरे रम्ये पातिव्रत्याप्रदे रमे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं महालक्ष्मीदेव्यै नमः। महालक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वलोकैकपूजिते पद्मदयाकरे रम्ये पातिव्रत्याप्रदे रमे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं महालक्ष्मीदेव्यै नमः। महालक्ष्मी नमस्तुभ्यं
सर्वलोकैकपूजिते पद्मदयाकरे रम्ये पातिव्रत्यपदे रमे